शायर हो। शायद ही दुनिया जो को एड़ो मुल्क हुजे जिते संदस शायरी के न के तरह पोती न हुजे। उन जो सब का वधिक घणो पढ़ियो विंदड़ किताब मोहब्बत जा 20 नज़म आहे। उन जो बियो किताब उदासी जो गीत वो मशहूर आहे। नरोदा चिली जो कम्युनिस्ट अगवान पिण रहियो। उन करे जलावतन ब रहियो। 1971 में खेस अदब जो नोबेल प्राइज मिलियो। अज उन्हीं नरोदा जो एक नज़म बुधाया थी जे जो उन्वान आहे लव मोहब्बत। तुझे करे टिणंदड़ गुलन जे फलवाड़ियन में खुशबू बसंती थी दर्द अर्पे मुमुख तू जो आहे विसारियो ऐं याद नान से हत तू जप तू जा मुंजन चपंते। तुझे करे मुके वणंता अच्छा मुजस्मा आइन राखा जे पारकन में नाहे नजरिया आवाज तन के राहत बरो सो आवाज तू जो मुआ विसारियो ऐं मु विसारियो तू जन्नकन के जे गुल सांडे खुशबू पंजी तुझी बजीनी थी यादगिरी मु मंज में की आऊं जिया तो बस दर्द पाले सो दर्द नाहे को घाव आहे छुंदे त मुके नुकसान दींदे एड़ो कदन जो भरजी न सगनो इलम सतूजा वेणी न मुके वलियू चढ़न जी गम संभितन ते मु प्यार तू जो आहे विसारियो हा पर लगे तो हर के दरिया में जाती भी जातो तो ले दिसा तो तुझे करे तू दर्द आचनी गरमेन जू वणंदड़ सुगंधू तुझे करे बिहर तलाशा सरद आरज़ुअन टुटंदड़ सितारन किरंदड़ शेन जू सारू निशानू तुझे करे टिणंदड़ गुलन जे फलवाड़ियन में किरंदड़ शेन जू सारू निशान। उम्मीद है मुझो ही वीडियो अमा के पसंद आयो हुंदो। मुझे चैनल बालक रंग के जरूर सब्सक्राइब करो।